याडी जगदंबा, गोर समाजेर परमपिता आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज। प्यारे भाइयों, कब का बछड़ा कब मिले, कब मिलावे राम। कृपा मिली भैरवनाथ की, भेंट दिए घनश्याम। हाँ। खरोखर एक प्रकारे याडी छेनी, बाप छेनी, आज वनवास वेगो। हाँ। दयाराम भ्या, हमारो मास्तर आज दुखी छ। छेनी। गुरुवंदनीय हमारो मीरालाल महाराज, असे थोर साधु संत महात्मान प्रथम अभिवादन करतानी भजन सुरुवात करूचू मेरे भाइयों। वाह, वाह। खरोखर जना याडी नानक्याती मोटो किदी, वाह, वाह। जना आंगळी पकडन चलायवाळी याडी, याडी। आज धिकारी कोनी। हाँ। आज देखाचा तो से वनवासी छा। छेनी। सब मळ जाय, वोन सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, कई डॉलर मळ जाय। वाह, वाह, वाह। पण आज एक प्रकारे जे बॅनर दिखाय, हाँ। फोटो दिखाय, दिखाव। पण हानू कने बोलेवाळे छेनी। छेनी रे। वो नानक्यापणाती एक प्रकारे असो हेतो, हाँ। तो छोरी छोरान शिकायरो। शिकायरो, शिकायरो। अन विद्वान बनायरो। वाह, वाह, वाह। ओन कच, कष्ट करन मेहनत घडायो तू संसार। संसार। कष्ट करन मेहनत घडायो तू संसार। हाँ। आऊकसेर देगो आधार। अब लाख करिया खर्च, भरन निकळेनी तार जागा। याडी बाप तो चले गे, पण अब शरण केर लागा। केर लागा। अब हमेन आधार छेनी। आधार छेनी, आधार तुटगो। सेवा भायानी प्रार्थना करे छ। हाँ। भाग्यवान जीव छ, पाणी मंगारे छो। हाँ। आज 12 महिना ही कोनी वे। कोनी। पाणीती पाणी एक प्रकारे ओ लायवाळ वो छ। हाँ। माऊली एक प्रकारे पाची भेन अन दी राम लक्ष्मण। वाह, वाह, वाह। दी एक प्रकारे भाई। भाई, पाच भेन। हाँ, जेन जीवाळा कच, याडी बापेर प्रेम देवाळ हमारी भेन आत छ। छेनी। सेवालाल महाराज की जय। हरी की जय। हीरालाल महाराज की जय। सेवालाल तारी शक्ती की भगती जगदंबारी। हे बोरिया घरे। सेवालाल तारी शक्ती की भगती जगदंबारी। खरोखर भक्ती करतानी छोरो गो। आज हमारे मास्तर ओरो छंद छ। कतरे दूरे पर रात बेरात देखेनी, वो तो भजन जाओ। कवडा कसोटी छ। खरोखर कष्ट करेवाळो, आज मेहनत करेवाळो, एन क जीमार फळेन लायवाळो। हाव। वारे वा, ओन कच, जेन दया कच। दया। जना दोईर नाम एकच पाडे। एकच, एक। जना दये पर दशरथ, दशरथ। आणि दयाराम। दया। दोई याडी बाप छ। हाव। खरोखर वो इतिहास घडायवाळ छ। हाव। कारण वोरे साथोसाथ हमारो सर दशरथ महाराज, ए सामू 101 रुपया, विनोद भाऊ जाधव जमाई, ए सामू 50 रुपया, विष्णुजी आडे, हाँ, हमारो काका, ई पोरादेवी वाळो जमाई, ए सामू 50 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, देवीचंद भाऊ, हाँ, हमारो देवदत्त वाळो, राठोडी सामू 20 रुपया, वामनराव चव्हाण, जोगलदरिया सामू 50 रुपया, समधी हरिचंद चव्हाण, पिंपळगाव, ए सामू 50 रुपया, ई समधी हमार सरेर ससरो। धन्यवाद, करण के। हाँ। याडी दिसेनी तारो बाप दिसेनी। हाँ। दिसेनी मन प्रेम, मन प्रेम, मन प्रेम। तयाराम भिया, ये समुद 50-50 रुपया मळेच। धन्यवाद, विशेष हुआ। खरोखर तुटली आवड फेरा पडे। हाव। एक प्रकारे कंटी जरा टूटी की जुड़ी नहीं जुड़ा सके ना कोई। वाह, वाह। माया उस भगवान की जान सके ना कोई। आज हम सणे त्योहारे देखिया, हमारे जे आज राम लक्ष्मणेन अतरा भयानक आघात दुःख वेगो, हम देखिया तो से परिवार दिखाय, हमें याडी बाप दिखाय। क्या बात है। कतराई देखिया, कतराई ढूंढिया, हमें मळेवाळ छे। मळे नी रे। याडी दिसेनी तारो बाप। कसोटी कवडाई करिया आपण। हाव। कवडाई मेहनत करिया, हा। पण आपणेन दिखायवाळ छेनी। दिखाय नी। आज आपण गलती एक प्रकारे दूर चली गई, हाव। तो आज मागेती मळेवाळ छेनी। मळे नी बाप। कतराई ढूंढिया, हाव। कतराई देखिया, देखिया। नानक्याती मोटो किदे, हाव। आज आपणेन मळेवाळ छेनी, हाव। आपणेन दिखायवाळ छेनी, छे। पण आचे आचे अवश्य जायवाळ छा। राजा रंक फकीर कोई आपण लार रेवाळ छा। से एकदम तरी चेपल आंग पाच का टूटच। हाव, देख ली। याडी आंग चली गई। चली गई। जना एक डावो चलो गो। चलो। जना जमणो पग एक प्रकारे ओरो चेपल चलो गो रे, मळेवाळो छेनी। मळे नी, मळे। मागेती मळेवाळ छेनी। वाह, वाह। कारण के छ, याडीन देव मान रे बापेन देव मान। याडीन देव मान रे बापेन देव मान। तुला मोठो रे तू बडा रे बाबा। याडीन देव मान रे बापेन देव मान। मातान देव मान रे पितान देव मान। तोर मोठो किदे। दूध पेरान रे बापा हिंदो खांदे पवठान। जना दिशा हाकाल, हा। जना एक प्रकारे दिशा हाकाल, जना लार लार देख, देख बेटा वसो एक प्रकारे कामी लागो। हा। जना झोड बछडा, से चरायेवाळो, से देखाडेवाळो, सेन विश्वास रखाडेवाळो, हा। से ध्यान रखाडेवाळो। खरोखर, हा। कोण कच बाप? बाप, बाप। बाप सगळेवाळा छेनी। छेनी रे। आज ओर मूर्ती दिसायवाळा छेनी। नीलाक्षी। हा, नीलाक्षी। हा, दयाराम राठोड। हा, पोती, बापूर पोती जवळ समूह 21 रुपया मळेच। धन्यवाद, धन्यवाद। कारण के, कारण कृपा ओर चावच, ओर पहिले ओर भेटू लागत, जना आपणो होच। हा। ओर से आपण वेळा छेनी। याडी ना देवा। हा। कष्ट किदे, वो याडी बाप एक प्रकारे हमेन टिकायवाळा छे। हा। कष्ट करतानी चलेगे, वो आज हमार सारू कष्ट से, वो कष्टेर फळ मेलतानी चलेगे। आज काम किदे, कसोटी किदे, आणि आज हमेन दिखायवाळा छेनी, हमार कति दूर चलेगे, आज हमार कन आयवाळा छेनी। जना, पण जना स्वर्गेर एक प्रकारे माई जार बाद, हा। याडी बाप हमाती कन आज आयवाळा छेनी, छेनी। हमेन दिखायवाळा छेनी। ये आज मेळो छ, हा। ये आज मेळो हमेन दिखावो छे। वोनून एक प्रकारे जना बापू वर बेटो तो, जना याडीर एक प्रकारे आज भजन चालो, हा। जना खुर्ची बेटो। बेटो। आज मी वो वोरे कन चलो। चलो, 12 महिनामा एक प्रकारे 10 दन बी कमी छ। हा। पण तरी भगवान वोरे कन लेगो। लेगो, लेगो। पण जो आवडे सर्वांना, तोची आवडे देवाला। देवेन आवडगी महाराज, हा। चीज भी ले जाव छ। वा, वा। आपण ढेर करेचा, मतलब हे वस्तू से मारो, मारो, हा। पण से एकदम छोडून जारेचा। जारेचा, जारेचा। जारेवाळा छेनी। सब याडीना देव। मनेन अतरा पश्चाताप करणू लागेवाळो छ, पण वो हमेन दिखायवाळा छेनी। छेनी। वो बॅनर दिखाय, हमेन फोटो दिखाय। हा। पण परत हमेन फोटो बोलेन आयवाळा छेनी। आयवाळा छेनी अब। जना दोई भाई एक प्रकारे, हा, आज वनवासी करतानी चलेगे। चलेगे। हमारी जे भेन छ दुखी, हा, वो आज उन्हें दिखायवाळा छेनी। अरे। जना, हा, रसाळी दिवाळी देखिया, तो हमार बाप एक प्रकारे फोटो समोर फोटो दिखायवाळो छे। हा। हवे। दिखाय गई। आ बोलेवाळा छेनी। बोलेवाळो छेनी। बोलेवाळा छेनी। हवे। मनेन करो पछताप रे, दोई भाईन मळनी आसो बाप। मनेन करो पछताप रे, दोई भाईन मळनी आसो बाप। मनेन करो पछताप रे, दोई भाईन मळनी आसो बाप। चलो गो, हा। आयवाळा छेनी। छेनी। कोण कहते? हा। सागर से टकराते उसे तूफान कहते हैं। तूफान कहते हैं। सागर से टकराते उसे तूफान कहते हैं। हाँ। जब पप्पा घर से जाता है तो सबको उदास उदास लगता है। सेन एक प्रकारे सेन वनवासी करन चलो। हाँ। आज फेर मळेवाळो सुनो, सुनो लागरो छ आबा। आज सेन, हाँ, सेन नानक्या मोठे सेन सुनो, सुनो लागरो। हाँ। आज देखे तरी मळेवाळो छेनी। काय वाळो छे? मनेन करो। हमारे मंडळेन हमारो गुरु भाऊ अनिल भ्यारो पाव दर्शन लेताणी भजन सुरुवात करू छू और समुती 21 रुपया मळेच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कारण केच, मनेन करो पश्चाताप रे। दोई भाईन मळेनी आशो बाप। मळच काई? मळेनी रे। मूर्ती देखलं? देखनी। कस मूर्ती छ? हाव। बाबू तार मूर्ती सरीक गामे मूर्ती छेनी, बाबू तार मूर्ती सरीक, हे गामे मूर्ती छेनी। ही मूर्ती भिकारी छ। आज दोई भाई। हाव। आज हमार पाची भेनेन। देख। भिकारी छ। भिकारी नी रे। भिकारीवाळा छेनी। वनवास वेगे आबा। आज वनवासी वेगे। वेगे। आज मागेती मळेवाळा। मळेनी, मळेनी। पच? हाव। महाराज केतनो जना अनिल भ्या, गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। ही आठवणी वासून आठवणी सार जावी। आणि कोरोनार काळेत केरी भजन कोण हो। हा। आज भाग्यवान जीव छ। जीव भाग्यवान छ। पाणी छ तरी एक प्रकारे भजन सतत चालू छ। भजन चालू छ। पच वर घडू लागत ना वो आपणो होच। हाव। आणि शुभ कार्य घडच। घडच। वेळा वेगळे हरी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। चालू।